जिला पुलवामा में पंचायती इंतखाबात को अहसन तरीके से मुनअकिद कराने के लिए जिला इलेक्शन अफसर गुलाम मोहम्मड डार की सरबराही में रिटर्निंग और असिस्टेंट रिटर्निंग अफसरान का एक प्रोग्राम मुनअकिद हुआ। दूसरे मरहले के हवाले से एक रोज़ा तरबियती प्रोग्राम का एहतमाम किया गया। डिस्ट्रिक्ट लीगल सर्विसेज अथॉरिटी बांडीपुरा की जानिब से मेगा लीगल जानकारी कैंप मुनअकिद हुआ। कैंप का इफ्तिताह प्रिंसिपल डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज बांडीपुरा सैयद सरफराज हुसैन शाह ने किया। मुख्तलिफ सरकारी महकमों ने स्टॉल कायम किए थे। लोगों में किताबें, व्हीलचेयर और दूसरा साजो सामान तकसीम किया गया। उनको वो हकूक देने से कासिर रहता है या कहीं किसी को कोई डिफ़िकल्टी आती है, तो मेरी लोगों से अपील है कि वो कोर्ट का और ख़ासकर जो हमारी डिस्ट्रिक्ट लीगल सर्विस अथॉरिटी है, उस तक अप्रोच करें। खलील रोड पर वाक़े निमरा और हमजा कॉलोनी के लोगों ने महकमा पीडीडी के खिलाफ एहतजाज किया। उन्होंने कहा कि इलाके में नस्ब ट्रांसफार्मर बार बार खराब रहने की वजह से मकामी आबादी को सख्त मुश्किलात का सामना है। उन्होंने महकमे से इलाके में नया ट्रांसफार्मर नस्ब करने की अपील की। आईजी ट्रैफिक की जानिब से एक वीडियो जर्नलिस्ट को थप्पड़ मारने के मामले पर आज जम्मू में सहाफियों ने पुरअमन एहतजाज किया। सहाफियों ने जिवेल चौक से डोगरा चौक तक पैदल मार्च निकाला। प्रेस क्लब ऑफ जम्मू के सदर अश्विनी कुमार ने इस वाक़े को अफसोसनाक करार दिया। उन्होंने आईजी ट्रैफिक के खिलाफ कार्रवाई करने की मांग की। गांदरबल में एमेच्योर कबड्डी एसोसिएशन ने जम्मू कश्मीर स्टेट स्पोर्ट्स काउंसिल के इश्तराक से खेलो इंडिया के तहत कबड्डी का मुकाबला मुनअकिद किया गया। कबड्डी चैंपियनशिप में 10 अजला की टीमों ने हिस्सा लिया था। फाइनल मैच में कठुआ ने श्रीनगर को 24 पॉइंट से शिकस्त देकर खिताब जीत लिया। जम्मू कश्मीर नेशनल पैंथर्स पार्टी आसेआ जम्मू च धरना प्रदर्शन कीता गेआ। पार्टी दे चेयरमैन हर्षदेव सिंह होरें आखेआ जे एह् धरना जम्मू कश्मीर बैंक दे उ'नें ऐह्लकारें खलाफ ऐ जि'नें बैंक च भर्ती करने दी प्रक्रिया च धांधली करियै बैकडोर भर्तियां कीतियां। उ'नें ऐसे ऐह्लकारें खलाफ कार्रवाई करने दी मांग कीती। जम्मू कश्मीर दे अवाम गी दस्सना पौना, जद उन्होंने आपूं गै मन्नी लेआ कि इ'नें धांधल कीती दी ऐ, तां क्यों इं'दे खिलाफ पर्चा नेईं लग्गा दा, एफआईआर नेईं लग्गे करदी ऐ? और उ'नें आखेआ कि केएएस च बी धांधल होई और बगैर सिलेक्शन प्रोसेस दे जेह्ड़े न केएएस च बी लोक भर्थी करी ओड़े। एड्डा अज्ज तक जम्मू कश्मीर दे इतिहास च नहा दिक्खेआ गेदा। पैंथर्स पार्टी ने पीडीपी बीजेपी दे खिलाफ धरना प्रदर्शन कीता। सलाथिया चौक रोड उधमपुर च विरोध करने आह्ले रियासत दी साबका हुकूमत उप्पर जम्मू कश्मीर बैंक, जम्मू कश्मीर पब्लिक सर्विस कमीशन ते केएएस च जाली भर्तियां ते नियुक्तियां करने दा इल्जाम लाया। पैंथर्स पार्टी दे कार्यकर्ताएं आखेआ जे इस घोटाले दा पर्दाफाश गवर्नर होरें हाल च कीता ऐ। उ'नें आखेआ जे पीडीपी बीजेपी सरकार दौरान करप्शन ते भाई भतीजावाद चरम सीमा पर हे। पंचायती चुनाएं दे मद्देनजर भलेस च मती गिनतरी च सरपंच ते पैंचें ताईं मेदवार नॉमिनेशन फाइल करा'रदे न। महिला ते पुरुष मेदवारें च एमए, बीएड ते पीएचडी, एससी, एसटी ते जनरल कैटेगरी च नॉमिनेशन फाइल करा'रदे न। पंचायती चुनांऽ नौ चरणें च होङन। चुनाव रीजन च 17 नवंबर गी पैह्ले फेज च वोट पौङन। मेदवार रैलियां कड्ढी-कड्ढी प्रचार करा'रदे न ते जित्तने दे दाਅवे करा'रदे न। में सरपंच मेदवार आं। में कौम गी तरक्की करने वास्तै इस सियासत में हिस्सा लिया। गरीबां कम्म करना है और पूरी कौम की देखभाल करनी है, इस वास्तै में इसमें हिस्सा लिया। कोई भी तरक्की नहीं होया करती। हमारी कौम जेह्ड़ी एसटी है, गुज्जर कम्युनिटी है, वह हर जगह पीछे ही है। एजुकेशन में भी पीछे ही है, कोई और काम है उसमें भी पीछे ही है। मेरा सब तो ज्यादा यो मोटिव है कि हमारी जेह्ड़ी कौम है वह अग्गें निकले। कैंडिडेट सरपंच हमने चुन्या, वे अनपढ़ और उन्हें कोई भी इस चीज़ को पतो नहीं थो, कोई भी दफ्तर में, कोई भी किसी चीज़ में जाके एप्लीकेशन या किसी भी चीज़ को कोई भी पतो नहीं थो। इस वास्ते हमने एक लिखी पढ़ी कुड़ी चुनी ताकि हमारा इलाका की तरक्की होवे, डेवलपमेंट होवे। सुचेतगढ़ ब्लाक च पैह्ले फेज च पंचायती चुनाएं ताईं होने आह्ली वोटिंग दे मद्देनजर इक जायजा मीटिंग होई। मीटिंग च एसडीएम आरएस पुरा ने सारे मैह्कमें दे अफसरें कन्नै मीटिंग च इंतजामें दा जायजा लैता। बन्ने कन्नै लगदे ब्लाक च कुसै बी इमरजेंसी सिचुएशन कन्नै निबड़ने आस्तै जरूरी इंतजामात बारै गौर कीता गेआ। पंचायती चुनाएं दौरान आम लोकें गी सब्भै स्हूलतां मुहैया कराने उप्पर जोर भरेआ गेआ। पंचायत दे इलेक्शन जेह्ड़े आवा दे न, ओह्दे आस्तै त्यारी जेह्ड़ी ऐ, ओह् किन्नी त्यारी ऐ साढ़ी, किन्ने पोलिंग स्टेशन जेह्ड़े न साढ़े, ओह् त्यार न, ओह्दे च कोई कमी बेशी, कोई कुतै रैंप नेईं ऐ जां कुतै कोई होर पानी बिजली दी समस्या ऐ जां उत्थै कोई स्कूल दी जेह्ड़ी बिल्डिंग ऐ, ओह् ठीक नेईं ऐ, जां जेह्ड़े बी पोलिंग स्टेशन जित्थै जित्थै रक्खे दे न, उत्थै कोई कमी बेशी ते नेईं ऐ, उसगी डिस्कस करने आस्तै असें मीटिंग रक्खी दी ऐ। कम्युनिटी हाल भद्रवाह च राष्ट्री राइफल्स ने जम्मू कश्मीर स्टेट रूरल लाइवलीहुड मिशन दे सैह्योग कन्नै इक जागरूकता अभियान शुरू कीता। इसदा मकसद बेरोजगार नौजवानें गी रूरल डेवलपमेंट मिनिस्ट्री दी स्कीमें बारै जागरूक करना हा, जिंदे कारण उ'नेंगी स्वरोजगार दे अवसर प्रदान होङन। कार्यक्रम च ग्राएं पिंडें दे 300 लोक, जिंदे च मती गिनतरी च महिलां हियां, हिस्सा लैता। किश ऐसी महिलां उद्यमियें जिनें अपना कारोबार चलाने च सफलता प्राप्त कीती ऐ, उ'नें अपना तजर्बा सांझा कीता।